रानी दाहिनी। दाहिनी। सन्मुख रहे गणेश जी। गणेश जी। अजी पांच देव मिल रक्षा करे। करे। ब्रह्मा विष्णु। तो ब्रह्मा विष्णु महेश शारदा, पहले तुझे मनाऊं मैं, आके कंठ विराजो शारदा, विराज 36 गोहिरा। तो नमो नमो मातेश्वरी, नमो नमो जगदम्बिके। तो नमो नमो मातेश्वरी, नमो नमो जगदम्बिके। नमो नमो जय अम्बिके, नमो नमो दुर्गा। अरे कतिक भाग्यमानी अन भाई कि आज ए सुग्घर से उत्सव के मेला में आके इही चार समाज, इही चार गंगा के दर्शन करे मिलत हे गा। अरे ये मोर भाई मेघनाथ, चल भाई, दोनों भाई मिलके इही चार समाज के, इही चार गंगा के दर्शन कर लेथन गा। अरे ये मोर भाई मेघनाथ, वाह, इहिला मोर सगे पीछू रहना आते कथों, जहाँ देकर सुतेल भीड़ हे। अरे ये भाई मेघनाथ, मेघनाथ, ये मेघनाथ। कोन हे मौसी? अरे, तोला महिला पुरुष में घलक ज्ञान नहीं हे रे। अरे, त आजकल के महिला मन ला काला चिन्हबे? अच्छा, बोल भाई। हमर घर मौसी देवारी के दिन ब्लाउज सिला रहय। सिला रहय। त मोर मौसी के ब्लाउज में बाहा नहीं रहय। अच्छा। ये भौजी के ब्लाउज ला पहन रहय। अरे, मोर काम ला बिगाड़ दे यार। अच्छा, तो का काम बिगाड़? मैं कहाँ गया जानथस? अरे, मैं कैसे जानहूँ? ये अमली डीह में जागे जागे जाथे भैया। अरे, सबो मन जाथे मोर भाई। लेकिन मेघनाथ ह सुते, सुते, सुते। अरे, कहाँ निकल गे यार? मैं चल देंव लंका। वाह रे भाई। जब लंका में मैं सुते सुते पहुंचा भैया, पहुंचे। रावण ने मेरे को देखा तो बकबका गया। अरे, लगथे ओकरे खानदान के हे। रावण हमर जात सगा हे। कैसे का? रावण के टूरा के नाम मेघनाथ। मेघनाथ? आइए मेघनाथ। वाह रे मेघनाथ। मोला कथे भले करे आए ते मेघनाथ। हाँ, हाँ। हमर हनुमान के पूछी में आगी लगी हे। अरे बढ़िया का बात हे। अउ लॉकडाउन के चक्कर में हमर गाँव माचिस नहीं मिला। अरे धन हे भगवान। मैं कहेंव रावण ला माचिस के काबर टेंशन पात हस? कैसे का? मैं अमली डीह धर का हूँ। अरे बाप रे। त मोला कथे जान रे, तोरो नाम मेघनाथ हे। मेघनाथ हे। तेकर ले तिही हनुमान के पूछी में आगी लगा। वाह रे तोर किस्मत। मैं कहेंव सौभाग्य मिले कि लंका में हनुमान बंधा रहे, तेकर तीर में गेंव सर। छत्तीसगढ़ के माचिस ला निकालेंव। निकाले। निकाल के काड़ी ऐसे रोकेंव। हाँ, हाँ। ओकर पूछी का टेकाएंव। जल गे का? ओतकी जान मार देते हैं। अरे ये तो सपना होही यार, सपना होही मोर भाई। हाँ? ये तो सपना होही। अरे अरे। सपना हे बड़े भैया। हाँ मोर भाई। मोर सपना के तो सुरता गे बड़े भैया। क्या बात है यार। ते जानथस परन दिन के बात हे, हमर गाँव में इतना पानी गिरे, इतना पानी गिरे हे। अरे भयंकर पानी। रोगहा पानी गिरे के मारे ठंडा बढ़ गे। अरे बहुत ज्यादा। मैं हमर घर तोर बहू ल कथों ठंडा बढ़ गे हो। ते दू ठन ल ओढ़ के सुतथस रे साले। अरे बने करथे। मोला एक ठन दे देथस। तेकर ले मोर खटिया पेंदी में गोरसियागी कर दे। अरे बढ़िया के बात हे यार। 3 बजे रात के सपना आय। काला का? मोर गोरसी 5-5 के सिक्का के गौ। वाह रे लालची। बगल में हमर घर के बाई सुत रहय। पैसा मत धर डारे कहिके बाई पहली मैं उठ गेंव। अरे। अउ रोगहा गोरसी खोजेंव। उहाँ काला सिक्का रहय। कहाँ हे पैसा का? अंगरी मन में फोरा गे। गोरसी खोजे हवे, हाथ में फोरा नहीं हे रे। का जानव सपना के गा। अरे ये मोर भाई मेघनाथ। हाँ। अरे देखत हस यार। हाँ। अरे ये चार गंगा के बीच। हाँ। ये अमली डीह मन ला गंगा कथस। हाँ मोर भाई। ये मन गंगा? हाँ बगा। गंगा मन सलवार सूट पहनथे रे। अरे पानी रूपी गंगा ला गंगा नहीं कहे मोर भाई। तभे अरे भैया रुद गाँव गंगा मन अलग रहिसे अउ इहाँ गंगा मन अलग हे दादा। अरे कथस का? हाँ। अरे महादेव दाई पार्वती। ओ लुगरा पहने ते दीदी मन पार्वती। पार्वती। बोलो पार्वती मैया की। अरे हमर तो किस्मते चमक गे गा। अउ कोन आगे? आहा दे बाबा पगड़ी वाले। ओ, ये जतिक भैया मन बैठे ते मन भोलेनाथ हे। भोलेनाथ हे। बम बम भोले। अच्छा। काकरो काम मत डोले। हमर तो तकदीरे चमक गे। अउ कोन आगे? आहा दे कार्तिक गणेश भगवान। ये नान नान मुंडा मुंडा भांचा मन गणेश भगवान। अरे गणेश भगवान। हे मैं गणेश भगवान। गणेश भगवान। रेमटा रेमटा मन कोई गणेश भगवान रे। सही में गणेश भगवान। गणेश भगवान हे मोर भाई। बोलो गणेश भगवान की। जय हो। काला देखथस, काला। जय। काला देखथस, काला। कैसे नहीं देखबे, इहाँ गणेशे भर तो दिखथे। हाँ, हाँ। ओकर चोटी मुसवा। नहीं दिखत हे, खेलनी बोल बे। हाँ। सुनत हस भाई मेघनाथ। हाँ। अरे जैसे भी मोर बानी से भगवान के नाम सुनाना रहिसे। हाँ, हाँ। मैं सुना रहे हूँ। अच्छा। अब नंबर तोर काबर हे चार समाज तोर मुँह ल जोहत हे। ये गाँव मन मोर मुँह ल जोहत हे। तोर मुँह ल जोहत हे। मैं कहीं नहीं खात हों रे। हाँ, अमली डीह मन जोहत दीदी हो। ले आओ जोहो। अइसे करना, काली तुमन बिहने जुवार मेरे मुंह को जोहना, मैं इंहचे रुकहूं, नाचा गाड़ी धर के जाहूं डोंगरगांव। अच्छा। उत्तम हाटा ले तुंहर मन बर 20 किलो जलेबी लाहूं। अरे बाप रे। सब ल एकर बइठना हे, जलेबी ल कस के मैं खाहूं। वाह। तुमन झिल्ली ल चाटहू। जलेबी खाने में झिल्ली चाट। ये तो मुंह जोहत का। अरे खाए पिए के बात ला नहीं कहा यार। तो कैसा? अरे सुग्घर से भगवान के नाम सुनाई। ओ! और मुंह जोहत। भजन के बाद? भजन के नाम सुनाई। अरे मैं तो कर जाने माने कलाकार हूँ यार। अरे सुना दे। लेकिन भजन करे से पहले का करे लगथे जानथस? का करे लगथे यार? बाबा रामदेव के योगा। अच्छा। ये दोनों हाथ ला जोड़े लगथे भैया। अच्छा मोर भाई, चल हाथ जोड़। अउ ये तोर दोनों आँखी ला मूंद ले गा। अच्छा, चल ले मोर भाई। अउ एक गोड़ ला अइसे उठा दे मोर बड़े भाई। अरे चल, चल, चल। लास्ट में मोर बड़े भाई, तोर दोनों गोड़ ला उठा। बोला, वो कहाँ खड़ा हूँ रे? तो कैसे तेरी उठा नहीं सकत हे? वाह। दोनों गोड़ उठा नहीं सकत हे। मैं कैसे कहूँ का तू? गधा कहीं का। वाह। अउ हमला कहीं के देख माँ कसम। हाँ, हाँ। मैं क्या क्या उठाऊंगा रे? अच्छा, का उठाबे? मैं दोनों हाथ। अच्छा। दोनों गोड़। वाह। दोनों मुड़ी। अरे, मुड़ी एके ठन हे दाई हो। रोगहा दू ठन रहितिस त महूं उठा देतेंव। वाह रे। कैसे उठाना हे तेला देख। जगह देख के फसकरा के बैठ जा। बैठ जा। रोगहा मेला में अइसे। हाँ। अउ उठा ना अइसे करके। अबे ना हमारे हे क्या? ते डाला कौन के रिहिसे? वाह रे होशियार। ले रे भाई, कथा ते भजन हे सुन। चल भजन सुन। हाय। चल भाई। अरे भैया डामन, हाँ, हाँ। ते करे अइसन। अरे भैया डामन कि तेहा करे अइसन। अउ माँ कसम तोर दाई। बोला, बोले, बोले, ते उल्टा पुल्टा मत ये बोल। गाँव वाला सही सही बताओ। अच्छा। अरे भैया कि तोर दाई करिस वइसन। त ते बता मोर बड़े भाई। अउ मेहा करों कइसन। वो जुबान ले सामान फाटा मुरकटे मुरकेटू बता। चली जालस। अरे का बात नहीं सुनाथस ते हाथ। रामायण के बात हे। अरे कौन सा चौपाई अध्याय बात हे? ये वो समय के बात हे भैया। कौन से समय? जे समय में लक्ष्मण ला शक्ति बाण पर रहा। अच्छा मोर भाई। हनुमान जी लक्ष्मण ला बचाए बर मोर भाई। हाँ। सजवन जड़ी बूटी लेके आकाश में ले गनगन गनगन जात रहे। जात रहे। अयोध्या नगर ले भरत महाराज देखे के तो हो। अच्छा। ये गनगन गनगन उड़ाथे ते राक्षस करी। ओला राक्षस समझ के भरत धनुष बाण निकाले अउ हनुमान ला ठाल मारे। मार दे। हनुमान सजवन जड़ी बूटी लेके जात रहे भैया। हाँ मोर भाई। भरत के बाण परे, हनुमान रहे ते जमीन में पड़ाक ले गिर गे। गिर जाथे। हनुमान, हनुमान, हनुमान। ये लौड़ी के हनुमान हे रे। अउ रोगहा में टिंग टिंग करत हे, तो ओकर पुसी का धोखा। वाह रे। हनुमान उठथे, भरत ला गारी देथे। का कथे? कथे, "वाह रे पापी हत्यारा भरत, हाँ। ते मोला मार के जमीन में गिरा दे।" गिरा दे। तोर भाई लक्ष्मण ला शक्ति बाण परे हे। परे हे। सूर्य उगे के पहले सजवन जड़ी बूटी लेगहूं, लक्ष्मण के प्राण चले जाथे। प्राण चले जाथे। तब वही करा भरत ला हनुमान गारी देथे। का कथे? कथे, "बेटा भरत, हाँ, हाँ। ते करे अइसन। वाह भाई। ते मोला मार के गिरा दे भरत। हाँ। अउ तोर दाई करिस वइसन।" अरे माता कैकई। तोर दाई कैकई ह राम अउ लक्ष्मण ला 14 बरस के वनवास भेज दिस। वनवास। अउ ते मोला मार के जमीन में गिरा दे। गिरा दे। बेटा, ये सजवन जड़ी बूटी लेगहूं, लक्ष्मण के प्राण बाँचही रे। हाँ, मोर भाई। ते बता भरत बेटा, अउ मेहा करों कइसन? मैं तो लालू खा गया, तो बड़ा रामायण। मेरे को अल्लू खल्लू समझता है घुरघुरा। ये गांव वाले अगले साल मेरे को रामायण पढ़ने के लिए बढ़ाही थी। अच्छा। ये तो ज्यादा रात हो गए तो कम पब्लिक हे गाँव। अच्छा। मैं अगले साल आ रहा हूँ, करा पब्लिक। अरे बाप रे। गांव भर मिल के मोला बला रहा है। हाँ, हाँ। तो गांव मन मुहिल जगह नहीं दे। अरे, तो मंच में कैसे पहुंचे? मैं हाँ, पेल ढकेल, पेल ढकेल। ऐसे करके मंच में पहुंचे हूँ। पहुंचे। ओ, फसकरा के बैठे हूँ। अच्छा। यहाँ मोट के रामायण निकाले हूँ। बाप रे। खमाखम पढ़े चालू करे हूँ। पब्लिक उठ के रेंगे। पब्लिक उठ के रेंगे तो आलू छिलबो यहाँ तो। अरे, मैं मतलब चौपाई पढ़ के बैठा रहा हूँ। चौपाई? हाँ जी। सुना दे चौपाई। बड़ा भाग्य वाह मेरे भाई। मनुष्य तनी पावा। वाह मेरे भाई। अउ बॉयलर मिल गे भैया। वाह। अउ पौवा कहाँ ले लावा? तो जीरा टोला है, परथों से चौपाई ना। हमर जीरा टोला में चलथे भाई। अरे चौपाई ऐसे नहीं लिखे गए। अरे कैसे कहेगा? सुन, चौपाई ऐसे लिखे गए हैं। हाँ। अजी बड़ा भाग्य हाँ, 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 हाँ। मानुष तनि पावा। अरे, अरे, अरे। अरे सुर दुर्लभ सत ग्रंथ। भैया। अरे चौपाई कैसे लिखे गए हैं यार? अब मैं हम इसने जी का मिल गए, ती का पी। अरे ये खाए के तू प्यार है। सही बात लगे डामन भैया। हाँ, बोलो। 84 लाख योनि ला भटकन तब कहीं जाके मानुष तन पाए। मानुष तन पाए। गाँव गाँव जाथन भैया मन के, दीदी मन के दर्शन करे का मौका दर्शन लगथे भैया। करे का मौका मिलथे। ये संसार में दू अक्षर के माला है। हाँ, मोर भाई। र अउ म कुल मिला के राम। श्री राम के नाम ला लेके भवसागर से तर जथन भाई। तर जाना है मोर भाई। र अउ म के अउ दू ठनी माला। दू अक्षर के भैया। र अउ म के अउ सुंदर सुंदर माला, अउ जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। झन फोकट गवाबे, हरि नाम लगा ले, ए तरी जाही गा भव सागर ले मोर चोला तरी जाही, तरी जाही गा भव सागर ले मोर चोला तरी जाही। रया पास के सुघर माला, रया पास के सुघर माला, जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। झन फोकट गवाबे, हरि नाम लगा ले, तरी जाही गा भव सागर ले मोर चोला तरी जाही, तरी जाही गा भव सागर ले मोर चोला तरी जाही। ओ नान नान लइका मन जनम आते भार कइसे रोथे भइया? अरे कहाँ हे, कहाँ हे? नान नान लइका मन जनम आते तब के हो? अरे का कहिके हम आए रेहेन, आगे का में भुलाए। का कहिके हम आए भइया, का में हम भुलाए। ये पाप के गठरी ला मुड़ मा धर के जग मा नाम गवाए। पाप के गठरी ला मुड़ मा बोह के जग मा नाम गवाए। ये जग मा नाम गवाए भइया, जग मा नाम गवाए। ओ जग मा नाम गवाए भइया, जग मा नाम गवाए। अउ आही बुलवा यम के घर ले। बिल्कुल। आज तो सब ले जाए लगे मोर भाई। भइया। हाँ मोर भाई। ये 80 साल के डोकरा होबे तहान यम के दूत मन मार के ले जथे ना। बिल्कुल मोर भाई। आज हमन जवान हन, काली डोकरा हो जबो। हाँ, हाँ। हमू मन ला मारही गा। बिल्कुल लग जाही यार। ये का हो गे रे? मोला मरे नी भाई भइया। वो रे होशियार। अउ मारी पीट ले जाही गा ताते खून तोरे। अउ ठंडा हो जाही, अइसे कनिहा लौ जाही। रट रट ले डोकरा हो जाही, दे, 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 दे। ये कोन दामन? काय बाबा? अउ नाती अस करे? हाँ बाबा। का करबे तो डोकी दाई ठंडा म नाचा देखे ल गे रे। हाँ, हाँ। एक लोटा गरम पानी दे रते नाती। अरे, पानी पियाहूँ तोला गरम पानी। भाई गे रे, का बताबे डोकरा होबे तहान इसने चे बेटा। अच्छा बात पूछथों बाबा। कते बात रे? अरे पहली पहली तुँहर घर डोकरी दाई। हाँ, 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 हाँ। तोर बर बिहाव होइस। बर बिहाव? तो वो रहना बसना कहाँ रहिस? साले नाती वा डोकरा ढाकरा के जवानी के बात ला पूछत रे। मेरे पुराना जिंदगी को याद दिलाता है साले। ले बता बाबा। मैं नवा नवा तो डोकी दाई ल पहली पहली लेवा के लाने रहँव। त वो समय हमर मन के रहना बसना माई खोली म चले। अउ अभी बाबा? जब ले बहू बेटा के शादी करेंव नाती, हमर डोकरी डोकरा सुतना हराम हो गे दादा। अरे ले बता बाबा। जब ले बहू बेटा आय, तब ले तो डोकी दाई सन गरवा कोठा म सुतथों। अरे छूट जाही गा भव सागर ले तोर चोला, ए तर जाही गा भव सागर ले तोर चोला।